अगर एकअम लोकतांत्रिक देश नू अस्ता शासन प्रशासन नू ओन्टा दुई ठू जाति तर ही एकला कब्जा रओ, मतलब अस्ता शासन प्रशासन यानी कि विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका, मीडिया, जुडिशरी का कॉलेज, यूनिवर्सिटी, बिजनेस, उर्मी अड्डा, उर्मी विभाग नू ओन्टा दुई ठू जाति तर एकला भर भर के 70%, 80%, 90% आलर रओर होले एकासे मनो पहकेस। सोचा तो कटिक। एन्नेम भारत नू रई तेंगादन। गोट्टा भारत नू नीम सर्वे नना चाहे तो रिपोर्ट गुट्ठी ओथरा के एरा नीम, और चाहे तो एकसन किम हूँ नीम एरा ओंगदर कि असन गोट्टा भारत ता शासन प्रशासन नू ओन्टा दुई ठू जाति तर हुरमिन ती बग्गे रअनर, 70, 80, 90, 100% गुट्ठी रअनर। औंगे भारत नू मने रकम ही, रकम रकम ही समस्या पैदा मना लगी, अदी ही कोई समाधान मल एथरा लगी।